सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज वासंतिक नवरात्रा के चौथा दिन है। भक्त सभे करतन कुसमुंडा के आराधना। नहाय खाए के साथे आज से शुरू हो रहा है चैती छठ जे 4 दिन तक चलत। बिहार विधान परिषद के 24 सीट लेल होयल मतदान में पड़ल 98% वोट। सबला बेसी औरंगाबाद में 98.8% त सबला कम वोट पूर्वी चंपारण में 91.7% वोट पड़ल। बिहटा में बनावल जाए राज्य के पहिल फायर ब्रिगेड ट्रेनिंग इंस्टीट्यूट। अबले एकरा लेल दूसर राज्य में जा हलन लोग। राजस्थान के जयपुर में बनावल जा रहा है देश के सबला उचगर अस्पताल। प्रोफेसर राम दशरथ मिश्र के उनकर किताब मैं तो यहाँ हूँ लेल भेटायल सरस्वती सम्मान। राजद के प्रदेश अध्यक्ष जगदानंद सिंह कहलका है कि पहाड़ उजाड़े और नदी सुखावे के काम तेजी से चल रहा है। उत्तराखंड के एगो 80 वर्षीय बुजुर्ग महिला पुष्पा मुंजियाल अपन सभे संपत्ति राहुल गांधी के नाम से कर दिलन। टनकुपा पीएचसी के हेड क्लर्क सुनील कुमार के 65,000 घूस ले कैल गए गिरफ्तार। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 41वां दिन है। यूक्रेन के बूचा शहर में नरसंहार के है संकेत। एगो कब्र में भेटायल ढेरे लाश। इमरान गुजराल के पाकिस्तान के कार्यवाहक प्रधानमंत्री बनौलन। श्रीलंका में सियासी संकट के बीच 4 गो नया मंत्री लेलन है शपथ। बांग्लादेश में माथा पर बिंदी लगावे पर एगो प्रोफेसर के कैल गए उत्पीड़न। विधान परिषद सीट लेल गया जी में पड़ल 99.65% वोट। 37 गो प्रशिक्षु दरोगा गया जिला के अलगे अलगे थाना में तैनात कैल जतन। गांधी मैदान भीड़ अपराधी सभे एगो पिकअप वान ले भागलन। बेलागंज के लक्ष्मीपुर गांव में ट्रांसफार्मर के आग से लगल आग जगह में 25 गो किसान के तैयार गेहूं के फसल जल के राख हो गए। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में कल लखनऊ हैदराबाद के 12 रन से हरा दिला। दक्षिण अफ्रीका पहिलका टेस्ट में बांग्लादेश के हरौला। दोसर का पारी में बांग्लादेश कुलम 53 रन पर ढेर हो गया। न्यूजीलैंड के रॉस टेलर लेलन संन्यास, वो आखिरी मैच में बनौलन 14 रन। न्यूजीलैंड नीदरलैंड के 3-0 से हरौला। जहां तक मौसम का सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के कैकन जिला में हीट वेव से धरती तप रहा है। गया के तापमान तो कल 41.7 डिग्री तक पहुंच गया। गर्मी से बचते, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क जरूर लगाते। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।